अन खोटेती काई। अन पिसा सारू लोक काई करच। वा। जसे नानक्या असो भजन बोलूच, फक्त सांभळो। शाबास। तुकाराम देवेरो अवतार। तुकाराम देवेरो अवतार। तुकाराम देऊ गामेरो तुकारामजी महाराज। वा। देख, एक मनक्याती तांडेर माई आचो मनक्या रिदे तो तांडेरो काई वच, फक्त ध्यान देन सांभळो। सांभळो, सांभळो। भजन काई येर सारू हसाडेन हसाडियो। वा। पण भजनेर माईती काईतरी एखादी विचार जर तम तमार संसारी सारू लेले तो तमार जिंदगी भलं होईल। देऊ गामेरो तुकाराम महाराज। वा। हर घडी विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल करू करा सारी तांडो सुतेच। शाबास। अन तुकाराम महाराज 12 वाजे टाइमे पर्या ओर घरे मुंड्यांग बेसनताणी विठ्ठलेर नाम लेरोच। म्हणजे वा। हरिपाठ बोलरो, हरिपाठ। बोले यारो। अब ई जको विठ्ठल विठ्ठल केरो। केरो। अन ओर गामेन लुटेन चार चोर रातेर 12र आयरो। रातेर 12 वाजता। आहे यारो। चोर विचार किदे बारे। चारी चोर विचार करे लाग। वा। देखो, सांभळो कला बातेन। सांभळो। नानकीस बात कुछ बोला, अब ये तांडेन लुटेर छ। वा। के ना? वा। ए मुतनूर तांडेन लुटेर छ, मचियापूर तांडेन लुटेर छ। लुटेर छ। चारी चोर केला, काई अतरा खजिना, काई पिसा पडेवी एकला घरेर माई। वा, वा। टोटल चले जावा के लागो। हा। तांडेर माई प्रवास करेरो। करेरो। अन तुकाराम महाराज विठ्ठल, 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 विठ्ठल भजरो। संत के, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तिने मुक्ती चारी साधविया। हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी? असोनी संसारी व्हावे वेग जप करी। विठ्ठल, विठ्ठल म्हणे तुकाराम। पांडुरंग, पांडुरंग बोले तुकाराम। बेस बेटा, ये बेस बेटा। तुकाराम, तुकाराम बोलरो। शाबास। विठ्ठल, विठ्ठल तुकाराम महाराज करेरो, चार चोर जको तांडे लुटे। आए। अब तांडे प्रवास कर रे। कर रे। उतरा मा एक चोर जको एक तुकारामेन देख लिदो, ए। हा। आपण तो तांडे लुटेन जावा केरे, आपण माटी जागन छ नी बेक। शाबास। काई को? जागन छ। माटी जागन छ कला। वा। माटी? जागन छ। जागन छ कला। हा। माईती एक चोर कु केरो, जागन छ बे। ए। आपण चोरी करिया कला कोनी, सारी तांडे जर वटाण लागे तो आपणेन लोक मारे सवाई। हा, रेनी कला। बस आपण चोरी मत करा कला। हा, पहिले येर हिशोब लगावा। पहिलो ओर खबर ला कला। वा। पहिलो ओर खबर ला। हा। जेर बाद चोरी करा। धने गा चोरी चोरे ना, चले जावे जा तुकाराम करा। तुकाराम हरी विठ्ठल। हरी विठ्ठल। अगाऊ शब्द निकळेनी। वा। तुकाराम महाराज एक चारी चोर चले गे। चले गे। आणि तुकाराम महाराज केरो, मंडळी। बसा। बसा। या, या। या, या, बसा। मराठी कळेनी? कळेनी? या मंडळी बसा। म्हणजे बेसो। हा। बेसो, चारी चोरेन केरोच मंडळी। हा, बेसो। बेसो क लागो। जे माहिती एक कु केरोच। हा। कोणी आये तारकन बेसेना। आये जा क लागो, एक वात माने सारू मानो लागिये तोन। हा। काई बेसे मेसे कोणी आये? ए, ना। काई फुकटे मुकटे बाजार देख चोर हानू बोलच। काई, वा। काई कसं? बेसे मेसे कोणी आये? एक वात काचा कला फक्त ध्यान रखाड, तुकाराम महाराज के लागो मंडळी। सांगा। बेसन तो कोकला काही जरी केले तर फक्त बेसन कोणी आये, फक्त हम केरे जकोण सांभाळ। बेटा, वा। काहीच कनी कला। शाबास। काहीच नाही, आम्हाला एकच प्रश्न छ। हा। एक तो हमार बराबर चोरी कर। हा। नी तो हमार हाते मर, हमार हाते। काई के चारी चोर? हा, बरं। एक तो हमार बराबर चोरी कर। इतर हमार हाते मर। पण तुकाराम महाराज चोरी करणो का उंदर हाते मरणो, मन अतरीच वात को। वा। करे अर्जुन, कधी? हा? काय महाराज? हा? मरणो कर। वा। तुकाराम महाराज के लागो। शाबास। एक पापीर हाते मरे पेक्षा। शाबास। म्हणजे पापीच नी हो। मग तरी काही लोकून मारमेलच नी हो। हा। एंदूर हातेर माई मार मोत दे पेक्षा। वा। एंदूर बराबर चोरी कर लेणो जो पण पुरा। काय को? वा। चोरी कर लेणो। तुकाराम महाराज के चारीन, ठीक छ बेटा, चोरी करू छू तमार सोबते मा। बोल, बोल। पांडुरंगेन लगायो। पांडुरंगेन रे भगवान वातेना कसी वेळ लायो तारे तुकिया पर। वा, वा, बोल। तुकिया पर। तुकिया पर। ए पांडुरंगा। वा। काही वेळ लाय रे परमेश्वरा। शाबास। असो वेंडो तुकिया तार तुडी भजच क लागो तोना। हवा। आज चार माटी मारकन आयच। आयच। चोरी करा करन केरेच। वा, वा। चलो, ठीक छ। हा रे भिया। तमने चोरी करन दूचू बेटा। वा, वा। फक्त बेजा। वा। दीदी वात बोलो क लागो। वा। ए बेटा। हा। शिस्त। शिस्त। म्हणजे का? जमिनी महाराज आहे। भजन सांभळ रे। हा। आपण काय दशेक लगस बोलली दे, कुदली दे, हसली दे। वा। जत मजाक रच, वत मजाक टाइम। हो नी, हो। हमारे गंभीराम बापू रेवाळ आडे मुतनूर तांडो, इंदूर सामती सुद्धा हमने ना 21 रुपया बहुमान। हा, येन गत माटी। चालो काय तारो? कोनी महाराज, हसो कोनी पण देना को महाराज। महाराज एक जीव लागी छो। हा, काहीतरी रेव महाराज। कोनी? हा। तुकाराम महाराज पांडुरंगेन ध्यान कीधो प्रभु। वा। अरे अशी वेळा लाट घाल दिनो तू मन। शाबास। हा, येर माहिती कार्य वाळो परमात्मा तू छी। वा। चारी चोर केरे सांभळ कला। हा। हमार देख, देख, देख। हमाकन टोटलच वातेस का। हा। हम साहित्य सुद्धा सोबत लामेलच का। शाबास। हमार मुंडियान गडबड करेन छे। छी, छी। फक्त हम के जकोण गचप चाल। चाल। आणि हमने चोरी करेन लगाड कला। वा। पांडुरंग आस बुद्धी दिनो तुकियान। हा। पांडुरंग आस बुद्धी दिनो तुकाराम महाराजेन। वा। तांडेर माई। वा। देहू गामेर माई। शाबास। एक वास्तुक शांती, एक घर बांध मेलो माटी। हा बरं भिया। आणि ओर वास्तुक शांती र। आवनी, आवनी। असो वास्तुक शांती र की, हा? ओरे घरे म पिसा आदलार कमी छेनी। छे, छे। भगवान आस बुद्धी दिनो। हा। तुकाराम महाराज चारी चोरेन के लागो। वा, वा। हात वत लुटेन जायर छे कला। छे, छे। आपण क लागो। आवरा। ये तांडेर माई पला करी एकच घर छ। अच्छा, अच्छा। वोई बी सवार वास्तुक छ कलाव। शाबास। वास्तुक म्हणजे सत्यनारायण। उद्यापण घरे। सत्यनारायण म्हणजे घरे उद्यापण। समजून द्या ना विजू। हा, हा। आपण हमार तांडेम क लागो एक घर भांद मेलो छ माटी। वा। आणि ओर घरे माई क लागो सोनो, पिसा, चांदी छ। आणि वोत जावा, ए, हमने कदी लेजो पण हमने चोरी करन द, चोरी करन। चालो कला, तुकाराम महाराज के दिनो वटान तानी घर दकाळ दिनो, ई घर छ क लागो चोरी करो छो, चोरी। माहिती एक चोर कुकर, हा? हा, हा। तू बाहेर रे। रेताणी हमनेन माई दकलू केरो छी। वा। अन बारेन काई सेन वटाडू केरो छी काई? वा। म्हणजे सेन वटाडताणी हमनेन मरावू केरो छी काई? ए, चल झोकला माई। वा। पोटली बांधन ला। हा। अन हमनेन दर। तुकाराम महाराज के लागो मंडळी। हा। म घरेम जाऊ कला, ई वात खर छ। खर छ। पण तम बार मत उभरो के लागो, कतरी कतरा छ, कोई देख लिए, कर लिए, तम काई कर, तम के लागो, ये माटी स्लॅबेन जा, जा, जा। वा। ये 40 ओड धड, धड, धड चले गे निदे। ए, खूप लावच काई को बे। हा। माटी पोटली भरन लावच काई। वा। दच काई को। हा। वो चारी वाते कर रे। कर रे ना। तुकाराम महाराज हणी असो घरेम चलो गो। चले गो। अन वो घरेर माई जातानी काई पडी ती? वा। वीणा। हा। टाळे। शाबास। थाळी। हा बरं। टाळे, वीणा। मुर्दुंग। अन मुर्दुंग। वा। ये पडी ती। हा बरं। तुक्या चोरी करेर तो भुलगो। भुलगो रा। चोरी करेर तो भुलगो। देवेर भक्ती। अरे बाई वीणा धारी। अतेर माई वीणा टाळे वेती घाल लिदो। शाबास। टंडन वजातू वजातू विठ्ठल विठ्ठल करेरो। करेरो। अन घरेर बाईर नींद जागे। इले याडी। आओ। राते 2 वाजरेच कला। कुणा होगो कला गो। घरे कुणा होगो याडी कला। वा। ई विठ्ठल विठ्ठल करे देख। हा। भक्ती किदे तो काई वच। काई वच मार। भक्ती तो रामराव बापू किदो। हाव नी, हाव नी। अन आज भी भक्ती। वा। तमने हमने करो, भक्ती रामराव बापू किदो। शाबास। अन आज भक्ती। हा। कैलास टेकडीवाळो लिंबा बापू करोस। करोस, करोस। पण भक्तीम फरक छ। अच्छा, अच्छा। सेन भक्ती आव। फक्त ये भजन सांभळ जाय। वा। भक्ती तो सेन आवत रे। हो, टाकरा। सेवा बाया को खेलू नी। हा, हा। धुजू नी। शाबास। फक्त मुंडेर माईती आवाज जर चलो गो या। फेल न वेचा। फक्त फेल न वेचा, आवडी वात मांगो तो सेवा बाया कनती, रामराव बापूर कनती। आबेर भक्तीच काय? हा। आबेर भक्ती। शाबास। काय? कोई बात में तू हानु थासो का? हाय बात में भक्ती। आबेर भक्तीन खेळ छे। छे, छे। अरे केव करणी लागेल। लागेल, लागेल। खरोच लागेल। वा। पण तुक्या काई किदो? हवा। टाळे लेल दो। लेल दो। आणि विठ्ठल, विठ्ठल करे लागो। करे? लागो। म्हणजे येन कस? हवा। फक्त परपंच बीजू। हावनी, हावनी महाराज। एकच वात कूचू म। कब या, काई म्हणजे क्या? हा। परपंचेर माई फक्त देख नी। देख। जते लगस याडी आणि बाप घर छ। अच्छा। भजन तो बोलेच वाचा। हा, वा, वा। याडी आणि बाप जते कोणी घरेम छ। अच्छा। मनक्या कधी जायचे? बाई कधी जाव मत। कधी जाव मत। कधी छेडे छे? छे, छे, मत। का? का? जते लगस याडी आणि बाप छ। वा। काशी मथुरा घरेम छ। छ, छ। ई मच कोनी। हा। आचे संत लोक, संत लोक। का? का? वा। माय बाप केवळ काशी, अरे तेरे न जाए। तीर्थासी याडी बाप जन्म दिने आपणेन। याडी बाप जन्म दिने आपणेन। वाया करन वेगो रे बेईमान। हा। स्वामी तिन्ही रग रग द्याऊन राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम्हा वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास, आई माझी मायेचा सागर. हो, हो, हा. से मर जाय. पण चले गे जकोण याडी आणि बाप. वा. लाख रुपया जरी, कोटीती रुपया जरी दिने, तो कोनी मळ माय बाप. लबाड कोनी, भजनेन आवचू, तो मारी याडी तीन वेळा हात फेरच मा प्रती. वा. भजनेती घर चलो गो, एक दन बीमार पडगो. हवनी, हवनी. मारी याडी सारी रात नींद छेई. घोर पडगो. घोर पडगो. बिलायंकर ढाकरी. बिलायंकर ढाकरी. मारी याडी बाजू बाजू फरी. मार बाजेर आजू बाजू फरी. झंडूबाम लगारी. झंडूबाम लगारी. गोळी गलारी. गोळी गलारी. भिनो चित्रो मातेन लगारी. भिनो चित्रो मातेन लगारी. मारी याडीन घोर पडगो. मारी याडीन घोर पडगो. विचार आवगे. मारी याडीन विचार आवगो. सवारे तारीख छोरा बुडा नाकच काई को. मन विचार, मन विचार. कोनी विचार? हा, याडी वाट लगाया. मन वाट लगाई. हा, माते उपरेन हात फेररी. तीन वेळा हात फेरस मार माते. अन कच. मारी कच, बेटा अभय. जा रे छो. जा रे छो. जाव. जाव. काई न काई लाव, ठाले मत आव. मन मालम. केई नी. नुच कच. कोनी? हा. मारी याडी कच, बेटा अभय. हा. तम जा रे छो. घरेर छो. घरेर छो. समाळन जाव. घर कुण छ रे आब? हा. तम तिन्ही मा बेटा घरेर छो. वा, वा. समाळन जाव. समाळन आव. समाळन आव. जेदन तारीख न विय. जेदन तारीख न विय. वाटेप थांब जाव, झोळी मांगलो. हूँ, हूँ करू करू मांगन लाव. केनी? घर मत आव. याडीच रे. आव रे, आब याडी बेटी विय. देवेक. कसे? दियो लगान. कसे? अरदास करी विय. काय आहे? या जगदंबा. या जगदंबा. मार छोरा भजन कसेक चालू रोच को. मार छोरार भजन कसेक चालू छ को. आचो वेणो. आचो वेणो. पिसा मिसा दबान पावो. पिसा पिसा कतरा करे छे. वरच सात तो छ भिया. काई मरमर छ जको. वरच सात. एक मा छोरार जर सगाई वेगी न छोरार पू वेगो. हा. पू, पू, पू म्हणजे कळच? कळेनी, म्हणून जर कळतो आत कसे मने देवा ते को. पू कळच काय? हा, कळेनी. कळच बेटा तो? मुंड्या गेरे विचार नी पू. मुंड्या गेरे विचार. 4.5 महिना को छोरी ढूंढ दे रे कोनी. कोई दे रे कोनी का? हा, बाबा. एकदा विचारे हमें. हा. का दे रे कोनी? का दे रे कोनी? ई काही कच मा अभय महाराज जिलकुल लिकळ कला वाटे. लिकळ. कोनी आणो कोनी के? रुच के. पुंगी बजाव कच गेटे. हा. वेतुरून नवेली गेटे म्हणजे मंडपे आवाज नाच, बेंड बाजा, बेंड बाजा तो लगावचो. आवनी, आवनी, आवनी. लगाव. लगावचो नी. लगाव. पण बेंड बाजा पुंगी बजावचो नी. हा. हा, पुंगी वाळो हाणू मंडपे वेतुरून नवेली हाणू लावचो नाच पुंगी वाळो कच. कच. पो, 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 पो. पो, पा, पा, पो. चमकाना कोनी रे तू? आणि करत जाय. लाठी. पुंगी वाळो कच. हा. पो, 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 पो. पा, पा, पो. पो, पो, पो. पो, पो, पो. पो, पो, पो. खरंच महाराज नु. पुंगी वाळो देर कच. हा. पण ही टीका कुचालच. वा. ही टीका देख नी. हा नी. हार फूल. बापू, ए बा, एवढ्या बापू, एवढ्या. आणि बापू, एवढ्या. काल रात हानू चलेगो तो परमेदन रात. हा. लाईट चलेगी, कुण बमकान चलेगो, पतो लागो कोणती. आताच बोलू करता. गेली गेली चालच. हा. पुंगी वाळो कच. शाबास. काही कच. शाबास. Fair and lovely खुटगी, जल्दी ला, जल्दी ला. वदन वेतडू. हा. बाई जरी वेतोर. राजाला कोण बोलेनी वदन। हा, हा। का? ऊ राजा रच वदने। वदन राजा रच। हा। म्हणजे खरे, खरे मालक सुद्धा केयनी। शाबास। ई मार बाई वाळो मनक्या छ बा। हा। कच काई? एन थोडा वेळ थमाडो करन केयनी। कच काई केयनी? अजी बात केयनी। इति का गोस। हा। एक वाया वेगो तारो, तू तो माया मा गुतारो, याडी बापेन दूर कररो, सासू ससरेन कन पकडरो। वतरा कळच महाराज, तू मरेन वाया करोची काई? तेरे सार दी सालेती थमाड मेलोची, मार घाटो करोच। करमत माया महाराज गटला पकड, मंत्री मोकळो करद। हनु कोनी। हा? जगेरे। अल्ला, अल्ला, मरदया मा। थांब। जगे रीतेती करणो लागच। वा। बराबर छ। हावनी, हावनी। अरे एक कोणा वाया छोरा करलिदो। हा। फक्त अतराज विनवणी करू छु। शाबास। हात जोडू छु। हात जोडो त्या। सत्य लगेच याडी आणि बापचा अभय मला लबाड कोणी करत, प्रभाती 4 वाजता उठच। कशेन गोबर नाकेन का? वागडा 9 वाजता उठच। कोई अनु टाळीनी माई। 4 वाजता उठू तू, 5:15 वाजता हांगोळी वच। लगेच। मार बाप सुतो ही नाही। एक लोटा तुळशीन पाणी नाकचू। एक लोटा तुळशीन पाणी नाकूचू। तुळशी वदरी थानू लिंबेर झाडे निया। लिंबेर झाडे निया। पागल छी काई, लिंबेर झाडे आवडी वच काई? हो, एक लोटा परभाती पाणी के काई? चौथे पोरेर पाणी। परभाती 4 वाजता एक लोटा पाणी तुळशीन नाको। तुळशी। मार बाप, मार बाप सुतो ही नाही। गोदडी पकडन खेचच हो। कसे? अरे बा, गोबर नाक। आयकी तू घाल द्यावा रोट। महाराजेर बापे टांगे देखो तम टांगे। काई वेरीस? बरोबर कळ जात, ओरिजिनल ओळखलंस। ही वर ही गोबरे माई टांगे। कोनी, कोनी। हा? याडी बापेन धोके बिगर बाटीच खाऊ। जेवण करेनी धोके सो, ई नेम छ पण। बराबर। याडी बापेन धोके सो, जेवण करेनी। हा। महाराजेर याडी बाप कधी पामण चलो तो भूकोच बेटच भाटा पकडून। सुगरी वाली न्या। हे। वा, हे ओंदून धोकी जेवण कर। ढोल तैसा चाले, हा। त्याची वंदावी पाऊली. आपण धोकानी बाकी नाही, होय। मनात भाव देव कनाई पा। सांज परभाती धोकेरो दोपेर कनाई ठोकना केरो, कुणसो गुरु अकेल दिनो? विजू। हा। सेवाम सगळं अभय महाराज ये 35 30। हा, कोण सेवाम सगळं महाराज टकाटक छ मार। आनंद छ मार कृपा। सेवाम सगळं डबल मजलार घर छ। सासीस। सेवाम सगळं 14 लाखेर गाडी छ। बराबर। अब दुसरा व्यवहार छ, ऑर्डर करना कोस। कोणती की लबाड बोल रोस? हा? तम तो दन के ना की हम दुसरा व्यवहार करन। हा, लबाड छ। हा, लबाड। बराबर? वा। ठीक छु। हा, सेवाम सगळं सात आठ प्लाटे छ। ई दहेज मळोवी। हा। फक्त याडी आणि बापेर छ भिया। हा। वा। पुण्याईच। छ, छ। वर पुण्याईच। टकाटक छ। हा। हा, 10-12 एकर।